राम राम जी, नमस्कार। रॉकस्टार एंड चैनल में आप सभी का स्वागत है। मैं आपका अपना विनय सांगवान। आज हम आए हैं लोहारू हल्के के बरदू चैना गांव में। जैसा कि आपने बेरा है कि चुनावां के दिन जो बहुत कम आ रहे हैं और बहुत कम रह रहे हैं। चुनाव बिल्कुल नज़दीक सिर पे है, 4-5 दिन शेष हैं। आड़े अपने काके ताऊ, बड़े बुजुर्ग, नौजवान, युवा साथी जितने बैठे हैं, बात करने की कोशिश करांगे कि किसका हल्का पड़ रहा है, किसका भारा पड़ रहा है। आपने बेरा है कि कांग्रेस ते तो राजवीर फरटिया खड़े हैं आड़े ते और बीजेपी ते हैं जेपी दलाल। तो किसका के ज़्यादा माहौल है, इन काके ताऊआं ते, भाइयां, नौजवान साथियां ते बात करने की कोशिश करांगे। राम राम जी। तो जी, आपका गांव में पहले तो न्यू बता दो किसके ज़्यादा वोट हैं? म्हारा गांव में तो फरटिया बाजे। फरटिया का है। गांव में टोटल कितने वोट हैं? 1100 पोल होंगा, 1150 हो जाएगा। 1150 पोल। तो के कुछ माहौल लागे था? माहौल बीजेपी के खिलाफ है। क्यों, कारण के था? कारण तंग कर लिया नी, हर एक ढाल से तंग कर लिया किसानां ने। विकास का काम कोनी होया? ना, म्हारा तो एक का कोनी होया। तो न्यू बताओ कि जेपी दलाल ने तो नहर में पानी ल्या दिया, सड़क, बिजली, पानी के, ये नहर बनाई थी जिद आए हो पानी, न्यू कर जाओ पानी। ये मंदरगढ़ में पानी किधर? हाँ ताऊ जी, के कुछ लागे आपने? अरे तो फरटियो जीतेगो। तो ताऊ जी न्यू कह के जेपी दलाल ने बहुत विकास का काम करवाया इस हल्के खातर तो। ना, किम्मे कोनी करया ने। पीछे सी तो रुक्के भी लागण लागे थे कि जेपी दलाल जो हरियाणा का मंत्री कोनी, लोहारू हल्का का मंत्री है। ना, आड़े को कोई नहीं मंत्री पे आगे। के बात ताऊ जी, क्यों कोनी, मतलब क्यों खफा हो इतने आप? इब का साफ सै और साफ सै। तो न्यू बताओ, जेपी दलाल ने तो बाद में, मतलब पहले तो फरटी लगवा रखी थी, बाद में इसने बस भी लगवा दी लड़कियां खातर और जितने विकास के काम। कोई बैठा है कोनी। कोई कोनी बैठे वाले? हाँ, हाँ। खाली जा? खाली जा हैं, खाली बगे हैं। फरटी वाले बैठे हैं। अरे ताऊ जी हैं, इन्हां ने पूछते हैं। राम राम ताऊ जी। राम राम भाई। तो किसको के माहौल ज्यादा लागे थारे गांव में? म्हारे फरटिए को। फरटिए को। फरटिए को। कारण के है? आड़े आड़े नहीं, सारे हरियाणा में कांग्रेस, कम से कम 70 सीट कांग्रेस की। तो थारे हल्के खातर तो काम जबरदस्त करवाया तो जेपी ने। कम के काम करवाए, म्हारे एक नहर थी, वा पानी आ जाए तो वा को आओ ने। न्यू बताओ कि पानी करते आखिरी छोड़ते ही पानी पहुंचाए है। बड़ा पहुंचाए है, म्हारी याद चल्या करदी। अगले गाम ते सूं मैं, इससे गाम ते जुई कनाल ते। ठीक, ठीक, जुई कनाल बंद कर दी, वा इन उड़े पहुंचा दियो, कितना ना जरूरत थी उड़े। तो चवा कह के नहर करकी बंद, या नीचे प्लस्तर करकी, सालो नीचे चले जांदो पानी, वो भी खत्म कर दियो। तो राजवीर फरटिया के वादा कर रखे हैं? कौन सा? कांग्रेस ने कर रख्या, हुड्डे ने कर रख्या है, उसकी बात पर सहमत सां हम तो। तो फरटिये ने वोट दो, पार्टी ने वोट दो आप? हम द्यां कांग्रेस ने। कैंडिडेट देख के वोट कोन दो, पार्टी ने दो? कोई आ गयो चाहे। पार्टी ने दोगा? पार्टी ने द्यां हम। ठीक है ताऊ जी। राम राम जी। राम राम भाई। तो कैंडिडेट देख के वोट दोगे, पार्टी ने दोगे? पार्टी ने। पार्टी ने दोगे। अगर मतलब आड़े तै जेपी दलाल जो है कांग्रेस में होवर तो उसने वोट दो? कांग्रेस में होवर जेपी दलाल ने दे दे, कोई हो चाहे। विकास के काम देख के वोट कोन दो आप? विकास तो एंड तो सरकार का करे है, राजवीर फरटियो समाज सेवा का काम करे है भाई, गोज तो पीछे ला रखे हैं। कहे करें कि समाज सेवी जो हो तो निष्पक्ष भाव ते, मतलब निस्वार्थ भाव ते समाज सेवा करे है, तो राजनीति में आ गयो, उसके साथ क्यों करते हो? राजनीति में आ गया, आगे जाइयो बकवास करो तो नए देख जा। एक एक उन फिल्म रहा, मतलब अलग अलग कोई भी आओ चाहे। हाँ, काम करे को वो है। हाँ। काम उसे को नाम है, बात यह है। ठीक है। राम राम ताऊ जी। राम राम। तो ताऊ जी, के कुछ विचार लागे है? विचार फरटिया हुआ इस पे। फरटिया है। सारा मतलब थारा गाम ते जितना वोट है फरटिया का है। एक तरफा जीत बताओ। एक तरफा। एक तरफा। तो जेपी दलाल जो है, आड़े लुहारू हल्के ते उसने बिजली, पानी बताओ, जो फुटेड़ी टूटेड़ी सड़क होया करदी, कदे चालण जोगी भी कोनी होया करदी, वही बनवाई है काफी। ना, काम के हान को और करें क्या ये? और बता के मोमबत्ती बनाओ, ये काम बता क्या करेगा नेता? नहीं, काम तो क्या है, काम भी करके नहीं होता। हाँ भाई साहब, आप एक नौजवान युवा साथी हो, तो आप भविष्य की मतलब चिंता करो, आपने बेरा है भाई भविष्य में क्या होने वाला है, तो किसने वोट, ज्यादा वोट? राजवीर फरटिया। राजवीर फरटिया। देखो, काम तो दलाल ने भी करवाए हैं, लेकिन सरकारें कोनी आनी बीजेपी की हरियाणा में, तो क्या फायदा वोट देके बीजेपी को? कितनी के सीट मान के चलो भाई? किसकी? बीजेपी की। बीजेपी की 22-23 सीट। और कांग्रेस की? 58-60। 58-60। मतलब दोयां की टक्कर है, बाकी कोई किसी की टक्कर नहीं। दोयां की टक्कर है। बाकी जो और भी खड़े हो रहे हैं जेजेपी तै, वो ना, अब की बार निर्दलीय भी खड़े हैं। अब की बार कोनी उनका कोई माहौल। ठीक है भाई, राम राम दा। राम राम भाई। तो किसने के वोट दोगा जी? आप ही तो जानी बता दी, वही उनका गली, आप ही, हाँ, आप ही न्यारा क्यों था भाई? इन तो अलग कोनी आप, ना। मतलब अलग कोई विचार हो आपका भाई, न्यू सोच दो ना, मैं भेड़ चाल कोन चालूं। कोनी अलग, जो भाई ये बैठे हैं, इनका सेती सहमत सां फिर। इनके सेती सहमत हो? बिल्कुल। तो आपने के लागे है, मतलब, इबकाल हरियाणा में किसकी सरकार बननी? उकड़ू और फूक। उकड़ू और फूक? हाँ। दो चीज सै। ठीक है ताऊ जी, राम राम जी। राम राम। तो जी न्यू बताओ कि जो जेपी दलाल है, फरटिया है, इनके बीच में के कुछ फर्क महसूस हो रहा है? मान ले काम कुण सा ज्यादा करवा रखे हैं? भाई, फरटिया ने बस लगा राखी तोशाम साइड ते। अच्छा। और ठेठ लुहार ताईं सबने बिठाई ले जा। म्हारा मुआवजा आया स्पेशल दो काम का, अलाउद्दीनपुर को और बड़दू चैना का, दलाल साहब ने स्पेशल कटवा दिया। तो पूछ लिए, चाहे मैं तेरा चैनल के माध्यम तै कहूँ, म्हारा दो गामां औरां मुआवजा दिया दिया। क्यों? म्हारा कांग्रेसी गाम रहा है हमेशा तै। पिछले लोकसभा में भी 800 और 300 का वो था। मतलब भेदभाव करया कहीं ना कहीं, पक्षपात करया। हमारे साथ, हाँ, विकास कुछ जरूर करया, नहीं मानते भाई नहीं करया, लेकिन हमारे साथ भेदभाव किया, तो हम भी भेदभाव करना जानते हैं। हमारे गांव के एक बार काम के तर के गए, वो नहीं बोले, "ये बड़दू से आए हैं?" बोले, "बड़दू वालों को तो मेरी जरूरत नहीं है।" तो अब बड़दू वालों को भी उसकी जरूरत नहीं है, वो अपने वचन याद रखे। और किसानां बारे में कितना भूंडा बोल रहा था, आपको मालूम है ना? ये तो यहाँ लंगवाड़े बैठे हैं, जिनकी बहू बेटी भाज री वो बैठे हैं। के बेरा जेपी दलाल ने न्यू कह दें भाई, हरियाणा का यो मंत्री कोन रहा, यो तो लुहारू हल्का मंत्री रहा, इसने किसानां खाता में पीसे बहुत गिरवाए हैं। हाँ, किसानां खाता में जिनके जो बीमे करवाए उनके गिरवाए। अरे 2 साल है म्हारे तो बीमा एक पैसा कोनी आ रहा, प्रीमियम ले लिया, बीमा कोनी आ रहा, बीमा दिया तो वोट भी मिला। बीमा कोन दिया आपने? बीमा कोन दिया, प्रीमियम है 23 का और 22 का। ठीक है साहब। एक भाई और जुड़ रहे हैं, इस तरह बात करनी। राम राम भाई। तो भाई साहब, किसका के वोट देवा? आप ही राजू फरटिया दें जी। वजह कारण के है भाई साहब? वजह ये है जी, नाम तो बालकां कॉलेज बनवा रखे, सुथरी पढ़ाई लिखाई और यो बैठा के ना सुविधा इतनी दे रखी जी, जो लड़की को चिंता कोनी हो, चाहे कोई भी आओ, कोई भी जाओ, कोई दिक्कत कोनी। चाहे मैं उसका माँ बाप हो, उसको लेडीज को ले जाता, उसको लड़की ले जाता, पर बैठ के ना माँ बाप को नहीं बैठाता। उसके ड्राइवर हो और उसकी सुविधा अलग अलग है जी। भाई साहब, सुनने में देखने में आए कि जेपी दलाल ने भी बस वगैरह लगवा रखी हैं। उसमें जी जाते हैं जी, बाद में लगवाई ना लगवाई जी, मैं बताऊं, वो चलने लगी। फिर न्यू बताऊं, वो है ना, कहीं लुहार जाती है, फिर दोबारा सवारी होती है ना, उसको बैठाता नहीं है। दो लड़की पाई, दो पाते हैं ड्राइवर और लेके चले जाते हैं। लड़की खड़ी रहो चाहे कुछ नहीं, वो गाड़ी जहाँ पर खड़ी होती है, ये फरटी कुड़ल भी जाती है, सिंगाणी भी जाती है और सिवाणी भी जाती है। उसमें कोई लड़कियों की चिंता नहीं है। जिस कॉलेज में जाती है उसकी सुविधा बहुत दे रखी है। हम तो इसके कारण वोट देने जी। मतलब जो सुविधा दे रखी है उसके हिसाब से भाई गांव का माहौल है। काके ताऊ ने, बड़े बुजुर्गां ने ये बताया भाई, एक ताऊ जी और हैं। मन्ने कोनी भाई याद इस तरह बात आती। तो ताऊ जी वोट तो देंदा हो किसका? वोट भी कोई टाबर गेरा हो तो गेरा हो, मैं कोन जाएगा। तो थारा खुद का कोई वोट कोनी? ना, खुद को। घर ही रखोगे? खुद को से। खुद को तो गेरोगा फिर तो। ना, गेर कोन जा। ताऊ की चेहरे मुस्कान तो न्यू बताओ भाई, भीतर भीतर में किमन किमन राज लुको रहे हो, देख ले। बताओ कोनी, कोई ना कोई तो बात है भाई। तो ये दो भाई और हैं भाई, इन तो और बात करने की कोशिश करांगे। राम राम भाई साहब। तो भाई साहब, इस गांव के हो आप? हाँ, बड़दू चैना। अच्छा, के कुछ माहौल है भाई? पूरे तो कांग्रेस है भाई। कांग्रेस। हाँ। तो के वजह के है, कारण के है भाई, रीजन के? रीजन यो है कि फरटिया ने बढ़िया काम करवा रखे हैं, बढ़िया बस लवा रखी है, सारी सुविधा करवा रखी है, इस कारण कांग्रेस का वोट ज्यादा है। इसका खेलां खातर बढ़िया प्रोग्राम करवा, सब कुछ बढ़िया है, इस कारण कांग्रेस। तो जेपी दलाल का कोई वो प्रभाव नहीं आते? जेपी दलाल ने भी काम कराए हैं, बाकी इस गांव तक कोई प्रभाव कम लगा। विकास के काम तो काफी करवा रखे हैं, जो सड़क वगैरह हो काफी मतलब टूटी फूटी पड़ी थी, पीछे से हम आए थे तब भी। हाँ, बनवा रखे हैं, बाकी फिर इस गांव तो थोड़ा हल्का माहौल है जेपी दलाल का। राम राम भाई साहब। राम राम भाई साहब। भाई, इसे गाम तै हो? हाँ भाई। भाई, किसने पसंद करो, किसकी पहल चॉइस है? मेरा तो भाई वोट को बन रहा, बाकी चाहो कांग्रेस वाला जीता, कांग्रेस सरकार आवा। कांग्रेस ने चाहो। भाई साहब, जो जेपी दलाल है, आपका आड़ता हल्का था। हाँ, जाणो कोनी? तो भाई ये ने बताओ, जेपी दलाल ने हम तो जाणा ही कोनी, म्हारे कोई प्रभाव नहीं पड़े, कोई जेपी जापी हो जाए, अर ते सीधा फरटिया जीतेगा, अब फरटिया की जीत है। एक ताऊ जी और हैं फौजी, उनसे बात करांगे। ताऊ जी राम राम। राम राम ताऊ जी। राम राम। थारे गाम ते जी किसका के माहौल है? गाम को मन्ने बेरो कोनी, मैं जंगल में रहूं। जंगल में रहो? ताऊ जी भी जंगल में लिकड़ गया है यहाँ। तो हाँ ताऊ जी। किसानों के लिए क्या किया है? कुछ नहीं किया। खाद थी, वा विदेशां में भेज दी। ये किसान ल्यावण चाहे, एक कट्टो यूरिया को 500 को सेती अड़ंगो ल्याओ। डीएपी ल्याओ, डीएपी मिले नहीं रे, बोले छिड़क दो नैना, छिड़क दो नैना, 400 रुपया छिड़कणी है, नैनो का ले ले है, पैसा भाई लाग जा, दाणा होणा कोनी, सिर में तेल लगाओ है तो उसकी भूख की पूर्ति हो जाएगी। मतलब जो खाद मिली उसमें मिलावट है। सारा गंदा काम करया है, देश ने बेच दियो, खाद बेच दी सारी, विदेश में बेच दी, समुद्र को पाणी बेच दियो, बताओ है। समुद्र को पाणी, समुद्र ताऊ जी बहुत बड़ो है, क्यूकर बिक सके? नीचे तो कम आवण लाग्यो पाणी म्हारे कने, नीचे कन पाणी कम आवण लाग्यो, वो विदेश में भेज दियो। अच्छा। तो आन सरकार ने कर्यो के सारो निजीकरण करके टाबर घरी बिठा दिया सबका। कंपनियां ने दे दियो, कंपनी रुपया देगी 5000, काम लेगी 50,000 को। सरकार ने तो आपनो काम पूरो कर लियो, पैसा लिया बाट और देश जाओ भाड़ में। तो इस सरकार को करां के गा? आगे 12 महीना मोर देश ने बेच दियो। ताऊ जी, जैसा कि आपने बताया कि भाई देश बेच दियो, तो ताऊ जी खरीदा कोनी, ठेकेदार का काम करे बीच में। तो बेच तो नहीं दियो, ठेकेदारी क्यां की रहेगी? ठेकेदारी टाबरे नहीं लागो जी, ठेकेदारी क्यां की रहेगी? मैं काम लूं तेरे धोरै 50,000 को, और तन रुपया दूं 500, तो बेच दियो कि नहीं बेच दियो? न्यू बताओ कि जो अडानी अंबानी है और यो जिंदल है, इन्हां ने तो भाई देश का नाम ऊंचा करे, विदेशां ते भी इन्हां ने नाम ऊंचा कर रखा है। विदेशां में जिंदल ने काम अपना अच्छा करया, देश ने भी आगे ले गयो, आप भी आगे गयो। मैंने एन ने के कर्यो, एन ने हर टाबर का बोले ला दे, बोले जा गुट्ठा लगा के आ, गुट्ठो लगा के आ, सारा देश ने बैंक में गुट्ठो लाउण ने खड़्यो कर राख्यो है। बोले धर द्यो, जिसने गहणे खूड़ धर दिया सरकार के, उसने तो बोले मिल गयो बीमो, जिसने गहणे नहीं धरियो उसने बीमो क्यों कोनी मिला? मतलब कहीं ना कहीं भेदभाव हुआ, निष्पक्ष। हाँ, भेदभाव घणाए कर रखे हैं। क्यों, उसने बीमो तो उसने ही मिलना चाहिए। आगलो बीमो कटवा के आओ है, 6 महीना पा उल्टो दे दी, क्यों उस दिन न्यू कौन, क्यों कोनी बूझा भाई क्या खातर कटे इसको बीमो? सरकार, एंड ने तो आपने पैसा चाहिए, बाकी कहाँ वो पैसा तो आपका, और बाकी वो बैंक भरवा दिया, गहने धर दिया, उनका पैसा उनका। तो ये सरकार है ना, ये खुद की सरकार है। बीजेपी सरकार, आपका कहना है कि बीजेपी सरकार जो कहीं ना कहीं भेदभाव करे। सरकार रही तो अगली 10 साल में देश बिक लेगा, देश नहीं बचेगा। ताऊ जी, कितनी की सीट मानो हो कांग्रेस की? आठ सीट कांग्रेस की के? कांग्रेस की सारी आठ सीट से, भारतीय जनता पार्टी की बस। सिर्फ आठ सीट आऊंगी? आठ सीट। तो थारे गांव तो जो माहौल है राजवीर फरटिया का है, कांग्रेस के हिसाब से? कांग्रेस का है। कांग्रेस को है। कांग्रेस का कैंडिडेट से कोई भी आओ और उसने दो वोट। कैंडिडेट कोई आओ देश में। मतलब आप जो सारे आड़े इकट्ठे हो रहे हो काके ताऊ बड़े बुजुर्ग, ये कांग्रेस पार्टी ने जुड़ रहे हो सारे? हाँ। ठीक है। कांग्रेस ने समर्थन करे हैं। देश लूटन लाग रहे हो, किसाना के सड़ा मारया। दिया था, तंग पा लिया। मोदी का भी दिया था। एक किसान जो के पहले मोदी के भी दिए थे, मन मोदी का देख लिया, 10 साल मोदी के देश का है। के कारण है ताऊ जी, क्यों कोनी मतलब विश्वास हो रहा मोदी पे लोगों ने? नहीं, मोदी कितनी झूठ बोला, सब लोग 15-15 लाख रुपये उसका कर्जा मांगे, सबका गिरवाया तो खत्म कित गए, गिरवाया था ना आप। काम तो ताऊ जी काफी कर रखे हैं, मतलब धारा 370 आई है, राम मंदिर हो। काम आओगे 370 धारा इसने तो बढ़ा दी, मेवात में हटावनी थी, करा। अच्छा, मेवात में हटावनी थी। हरियाणा में काम करा, 370 धारा अपने वहाँ के काम। आज भी उतने आदमी मरे उस पुलवामा भी इसने मरवाए थे, धोखाधड़ी ने। इन्हें चीज में हटावनी थी, करा। अच्छा, मेवात में हटावनी थी। हरियाणा में काम करा, 370 धारा अपने वहाँ के काम। आज भी उतने आदमी मरे उस पुलवामा भी इसने मरवाए थे, धोखाधड़ी ने। इन्हें चीन में भी उड़े इसने मरवाए थे, अपने आदमी मरवा दिए, वो एक स्ट्राइक करवा दी, बोलो पाकिस्तान में जाके, क्या सच्चाई है? उनका किसी आदमी ने नहीं बताया, हमारे आदमी मरे। मतलब जो मोदी ने जो सारे काम करे वो फेक लगे हैं अपने, मतलब झूठे हैं सारे, कुछ भी सच्चाई नहीं। ठीक कर देता है, करता है, एक ठीक कर देता है, उसके साथ 50 और लपेट दे झूठ साच के। मतलब एक काम करने के बाद में उसके सेती 10, 20, 30 जितने भी झूठ है वह सरका दे है लोगों विश्वास जीतने खातर। बात है बच्चों को नौकरी देना, डी ग्रुप की नौकरी सी बगैर उसके दे देता है। और ऊंची पोस्ट है ना, ऊंची पोस्ट, उनसे 15 लाख, 20 लाख रुपये तेरे चैनल वाले अगर सरकार माने ना तो मैं प्रूफ दूं और वो पकड़ के दिखाओ। जहाँ तक पीछे ही बात करें ताऊ जी रोजगार की, तो बिना खर्ची बिना पर्ची मतलब रोजगार दिया है, ऐसा मानने हैं लोग। सच बात है, पहले थोड़ा बहुत रिश्तेदारी ते काम, सिफारिश ते काम जाया, कम पैसा में लाग जा। ये 15 लाख से नीचे की कोई नौकरी नहीं है। हाँ, डी और सी के है ना, ये बिना उसके भर दे हैं, दो होशियार भर दे हैं, दो गरीब के भर दे हैं, लोगां न्यू हो जा भाई, ये तो बिना पैसे लाओ है। और बगैर पैसे ऊंची नौकरी एक भी नहीं मिली। 3.5 करोड़ रुपए वहाँ पकड़े थे ना सेक्रेटरी के पास, वो बड़ी पोस्ट पर लगाने वाला, उसके बाद में कोई पता नहीं चला। ठीक है ताऊ। और किसानों में कितनी फूट, आपको बताऊं, दिल्ली के अंदर वो झंडा किसने फहराया था खालिस्तान का? इनके आदमी थे, इनके आदमी थे। वो केस कहाँ गया? अब तक नहीं चल रहा। वो बीजेपी का आदमी जो झंडा फहराया था। मोदी का, बीजेपी का मत बोल, वो मोदी का, अकेले मोदी का और अमित शाह के, ये दोनों प्लानिंग करते हैं, देश को इनने गुमराह कर रखा है। इनके विधायक कुछ भी नहीं करते। तो आपका कहना है कहीं ना कहीं मतलब दोनों की चाल, अमित शाह की, मोदी की भाई, भटकाव। गुजरात के व्यापारी ले आए, दो आप हो गए, बाकी किसी सुनते ही नहीं किसी के भी, इनकी विधायक की, एमएलए के किसी की नहीं सुनते। ताऊ जी, कांग्रेस के टाइम में भी काफी घोटाले हुए हैं, उन्हां ने उजागर करया मोदी। बताओ भाई, आज घोटाला ये इसने झूठ का, कहाँ गए वो, उन्हें सजा क्यों नहीं? सबसे बड़ा घोटाला तो इसने अजीत पवार ने करया था। तो 15 दिन के अंदर उसने सिंचाई मंत्री से हटा के वो आपके साथ मिला लिया। 17,000 करोड़ का बताया था ना खुद मोदी ने सभा के अंदर, और बाद में उसको खजाना मंत्री बना दिया महाराष्ट्र से। वो कहाँ गया? तो ये आपने माहौल देखा बड़दू चैना गांव का, जो लोहारू हल्के में। भाई, आणा टाइम बतावैगा किसकी हार हो, किसकी जीत हो है। फिलहाल तो इस गांव तै ऐसा लगा है कि सबसे ज्यादा आड़े वोट कांग्रेस के हैं, राजवीर फरटिया के हैं। जो लोग आड़े 20-30 लोग कट्ठे हो रहे, काके ताऊ, बड़े बुजुर्ग, नौजवान साथी, इन सब ने अपनी अपनी राय दी भाई, राजवीर फरटिया ने क्यों पसंद करे हैं, क्यों आड़े तै कांग्रेस की जीत होगी। इसी के साथ मैं आपसे लेता हूँ विदा। तब तक के लिए जय हिंद, जय भारत, भारत माता की जय।